छोटे बड़े संगवारी मन ला जय जोहार, राम राम संगवारी हो। आप मन के स्वागत है मोर यूट्यूब चैनल गरिमा सीजी ब्लॉग में। संगवारी हो, बहुत दिन बाद आप मन ला ब्लॉग देखे बर मिलत होही मोर, काबर कि मोर एग्जाम फाइनली खत्म हो चुके है और मैं घर आ गे हूँ। और अभी संझा के बेरा अपन ब्लॉग के स्टार्ट करत हूँ संगवारी हो। दोपहर के टाइम आ हूँ शायद मैं, हाँ, दोपहर हो गई, 2-2:30 बजे के आसपास। तो संगवारी हो, अभी मैं ब्लॉग के शुरुआत करत हूँ मोर। और संगवारी हो, आप मन ला अभी डेली ब्लॉग देखे बर मिलही। इतना दिन से छूट गए रही संगवारी हो। और ना पहली भी जो हमर क्लास चलत रही ते टाइम भी मैं कुछ कुछ ब्लॉग बनाए हबो, अपन फेयरवेल वगैरह और कुछ कुछ हमर एक्टिविटी होए क्लास में तेकर, तो ब्लॉग मन ला भी मैं हा एक एक करके डालहूँ संगवारी हो। तो आप मन मया दुलार बनाए रखू और चैनल ला अभी तक सब्सक्राइब नहीं करे होहू तो मोर चैनल ला जल्दी से जाके सब्सक्राइब करो। गरिमा सीजी ब्लॉग सर्च करहू तो मोर चैनल आ जाही संगवारी हो। ओकर बाद जो नीचे में ब्लैक कलर के रथे ना, सब्सक्राइब लिखाए रथे, ओला क्लिक करके बेल बने रथे, जो घंटी बने रथे ना, ओला दबा दो संगवारी हो, जेकर से मोर जत्ता भी नया वीडियो आही ओकर नोटिफिकेशन सबसे पहले आप मन ला मिलही। तो संगवारी हो, आप मन हा ब्लॉग में बने रहो, देखथन आगे आज का का होही। मम्मी, मोर भाई बहिनी, मोर दादी मन हा दिखत हा आप मन ला, तो चलो आप मन बने रहो ब्लॉग में। का करत हव? देखो संगवारी हो, दे मोर माँ अउ मोर भाई बैठे हेबे। का करत हो मम्मी? हाँ? जय जोहार का। जय जोहार। जय जोहार संगवारी हो। हाँ, मोर बेटी के यूट्यूब चैनल में आप मन के बहुत बहुत स्वागत है। बोल ना वो। आप मन के स्वागत है। का करत हस? चावल धो रे। खोल ना, खोल, बोरी खोल, डाल। अरे, हाँ। साय भर ले ली संगवारी हो। अरे हाँ, मैं मुरकू बनाओ, दिखा ना संगवारी हो। आई हाँ, ये संगवारी हो, देखो मोर मम्मी मुरकू बनाए हेबे। आप मन बनाए हो कि नहीं बनाए हो, कमेंट करके बताओ संगवारी हो। ये दे। छोटे बड़े सभी प्रकार के बन गए। हाँ, ये दे मोर भाई। जब सुरु सुरु पानी गिरथे ना संगवारी हो, तब मुरकू के जो आनंद है, आथे ना, बहुत अच्छा लगथे। हाँ, मजा आ जाथे मुरकू फोड़ के खाबे त का। मुरकू बनाहूँ एक से एक, कई प्रकार के सांचा आथे, एक से एक डिजाइन वाला, ओमे बनाहूँ। मैं पहली बार आज बनाए हूँ, एक दो दिन अउ बनाहूँ। तो कहाँ बेंदरा आ गए, जा भगा। कदे करा है? वाह, दे संगवारी हो, बेंदरा बैठे। सुमन ला देखा। तो देखो संगवारी हो, हमन छत में हन अभी, हमर छत हरे हा, अउ बन बेंदरा आ गे रिहिसे। तो चला अब नीचे चलथन। चलो। ते कहाँ थस या? अरे चलो हम अंदर में जाबो। ये मोर बहिनी बैठे हे, खुशबू रानी हे। जय जोहार कबो। जय जोहार। बिचारी हे। आ गे मैं नीचे में, अउ नीचे मोर बहिनी हे बे दे। पता नहीं का करत हे। संगवारी हो, पानी गिरत हे, देखो एदे हल्का हल्का बूंदा बांदी हो रहा है। आप मन डहार पानी गिरत कि नहीं गिरत, तेल बताओ संगवारी हो कमेंट करके। संगवारी हो, अच्छा लागत, लेकिन गर्मी लागत है अभी। बने पानी गिरही ना तब बने लागत। थोड़ा गर्मी है अभी, कम पानी गिरत ना, अच्छा गदगदाक पानी गिरही ना तब बने लागी ठंडा। आप मन डहार गिरत हे, नहीं गिरत हे, कमेंट करके जरूर बताओ। तो संगवारी हो, मैं हा एकर बनात हों चोटी मोर बहन के। तो आप मन लास्ट तक बने रहो, दिखाहूँ आप मन ला कैसन चोटी बनाहूँ मैं हा। लास्ट वाला बनावत हों चोटी मोर बहन के मैं। जूम करो। तो एला हमन हा ऐसे पकड़थन और एला ऐसे ट्विस्ट करत करत बनाबो संगवारी हो। चोटी करे मिले के चोटी लटकत ना। ये देखो, ट्विस्ट वाली चोटी बन गई है। मैं छोटे छोटे ही ट्विस्ट बनावत हूँ और छोटा शॉर्ट वाला बनावत हूँ। हाँ, हाँ, हाँ। तो एला ऐसे ट्विस्ट करबो। कितना छोटे से बना है, तो लाइक से लंबा बना भी यहाँ तक के ही नहीं होता। ये देखो। वो दिन के जितना बना सकते बना। ये देखो। और तहन एला अलग से खींच देबे, थोड़ा सा पुल कर देबे, तहन मस्त से एकदम अच्छा दिखथे संगवारी। आप मन भी ट्राई करहू। और ये संगवारी हो। देखो संगवारी हो, फाइनल लुक कुछ इस प्रकार हे। देखो मस्त दिखत हेवे। और ये पीछे तरफ ये जैसे पिन लगाहूँ मैं, दोनों पकड़ के। कैसे लगत कमेंट करके बताहू। कमेंट करके बताहू संगवारी हो, कैसे लगिस हे मोर दीदी आज मोर चोटी करे हे दे, नया हेयर स्टाइल बना हे, अच्छा लगिस होही ता। संगवारी हो, लेकिन ये छपरी टाइप के दिखथे मोला ये। चुप रे। संगवारी, मोर भाई बड़ मजाक करथे, कुछ भी बोलत रहिथे, हाँ, पगला हे, करहू। अउ अगर आप मन ला चोटी अच्छा लगिस होही, त लाइक, सब्सक्राइब अउ शेयर कर देहू। अउ अइसने अउ अच्छा अच्छा चोटी डिजाइन देखे के होही ना आप मन ला हेयर स्टाइल, त मोर दीदी कर कमेंट करहू। ओहा अच्छा अच्छा ओला चोटी बनाए बर आथे, अच्छा अच्छा डिजाइन बनाए बर आथे, त आप मन ला वइसे बना बना के दिखाही ओहा। ओके, धन्यवाद। संगवारी हो, कमेंट करहू। संगवारी हो, हमन हा अभी टहले बर आए हवन, निकले हन घर ले। तो आज के ब्लॉग बस यहीं तक रही संगवारी हो, मिलबो नेक्स्ट ब्लॉग में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।